अरे का हो सखी? का हो? सुननी पर मरद लाइन मैन हवा। हाँ हम तो हो। तब तो बड़ा मजे में कटत हुई। का कटत हुई उ तो हमार जियरा जानता ये सखी। अरे खूब रुपया छापत हुई है। जानो ताड़ू उ का रुपया छपी है। ऐसन काम करेले कि जे आवेला ते 4 गाड़ी दे के जाला। जानो ताड़ू काहे हो? सुना गाड़ी सुनेला हे सखी गाड़ी सुनेला, गाड़ी सुनेला हे सखी गाड़ी सुनेला। सजनवा लाइन मैन बाटे सबका गाड़ी सुनेला। सजनवा लाइन मैन बाटे सबका गाड़ी सुनेला। ए हो गाड़ी सुनेला हे सखी गाड़ी सुनेला, गाड़ी सुनेला हे सखी गाड़ी सुनेला। सजनवा लाइन मैन बाटे सबका गाड़ी सुनेला। सजनवा लाइन मैन बाटे सबका गाड़ी सुनेला। सचो में? हाँ हो। आगे सुना दिमाग फेल हो जाई। केहू देवे फोन पगारे केहू दुआरा आई के। माई बहिन एक करे सैया के गरियाई के। केहू देवे फोन पगारे केहू दुआरा आई के। माई बहिन एक करे सैया के गरियाई के। अपने धुनेला हो खाली अपने धुनेला। आई हो दादा अपने धुनेला हो खाली अपने धुनेला। सजनवा लाइन मैन बाटे सबका गाड़ी सुनेला। सजनवा लाइन मैन बाटे सबका गाड़ी सुनेला। पोलवा पर चढ़ी के सैया लाइन जोड़ेला। पोलवा पर चढ़ी के सैया लाइन जोड़ेला। हो तनिको लाइन कहते सखी है सुन बोली। कवन गरिया रे कवन मारे के खोज गोली। अरे बाप रे बाप ई कौन काम? तनिको लाइन कहते सखी है सुन बोली। कवन गरिया रे कवन मारे के खोज गोली। जियारा डरेला हमर जियारा डरेला। आय हाय जियारा डरेला हे सखी जियारा डरेला। बलमुआ लाइन मैन बाटे खाली गाड़ी सुनेला। सजनवा लाइन मैन बाटे सबका गाड़ी सुनेला। कहिला कि ऐसन नौकरी छोड़ दे राजा। भले तू बजावा जाके डीजे बैंड बाजा। तारा सही बात बा। कहिला कि ऐसन नौकरी छोड़ दे राजा। भले तू बजावा जाके डीजे बैंड बाजा। मन मानी करेला अपन मन मानी करेला। मन
तो घूम घूम यह मीटिंग करो ताड़ी कि हम गाड़ी सुनीला आओ घर में बताओ ताड़ी।